सबकर से पहले तो तोर चैनल के नमस्कार, प्राइम सादरी। और आज जे एमएलए ठो हमी के अंचल प्रेसिडेंट के ऊपर जे एलिगेशन लगा थे, से ठो किंतु सफा सफा दिसत है कि ये एलिगेशन नहीं, ये ठो वोट कर लेकिन एक ठो आरोप लगाल जाते। काले कि जब से हमी के अंचल प्रेसिडेंट बहन है, मोटा मोटी आज के डेट में 4-5 महीना हो गया। 4-5 महीना में नहीं भी कहल से 80 ठो परिवार के 3000 रुपया करके पैसा और प्लास्टिक वितरण करलक। लेकिन इकर में जाइत पाइत या पार्टी पॉलिटिक्स कोनो नहीं देख के, मतलब इकर में कोनो ऐसा अपन कोनो चीज रखे से सब चीज के देखते हुए हमें के माननीय अशोक विश्वकर्मा प्रत्येक घर में जखन भी खबर आवेला मरखी कर लगिन 3000 रुपये पैसा और एक ठो प्लास्टिक जाए के वितरण करेला। और आज जे एक ठो एमएलए होए के नाते उठो जे एलिगेशन आरोप जे लगाए लागे हमें अशोक सर के ऊपर, अशोक विश्वकर्मा एक ठो अंचल प्रेसिडेंट है के, तो हमिन पूरा नगराकाटा वासी हमिन एमएलए साहब से ही पूछे के चाहिए ना कि तो पिछले 5 साल में पूरा नगराकाटा ब्लॉक में काय ठो मरखी घर में जाए के 5 रुपये पैसा या 5 किलो मुढ़ी या कोनो भी चीज कर सुख सुविधा तो दिले। आज जखन कोई देवे लायक है तो ये सब चीज चीज काले जलन करत थी? आज तोर में कैपेसिटी नखे तो केकरो ऊपर तो उंगली भी ना उठाओ। हमिन आज सफा सफा ओके पूछे के चाहिए ना, पूरा पूरी नगराकाटा में आज ओकर मोटा मोटी 5 साल कंप्लीट हो गई है। ई मार्च महीना में 5 साल कंप्लीट हो जाए, लेकिन पूरा नगराकाटा कर जनता मन के अपन फंड से या अपन कोनो भी जे एक ठो कोटा होल सेकर से कोनो भी सुविधा ठो देवे के नहीं सही के और ई ठो एक दूसरे के ऊपर जलन करत है। ई ठो देख, आज नगराकाटा में आए के उठो आम पब्लिक से पूछे के सकी, न्यूज के माध्यम से या मीडिया के माध्यम से कह के सकेला, लेकिन पूरा नगराकाटा कर आम जनता मन जानत है कि उठो अपन सैलरी से चंपागुड़ी में एक ठो सभा करलक, सभा कर माध्यम से वहाँ उद्बोधन करके ई सब चीज के चालू कर है। और उठो ई भी कहे कि जब तक मैं अंचल प्रेसिडेंट रहबू, 60 ठो बगान और एक ठो बाजार में जब तक रहबू मैं, तब तक 3000 रुपये पैसा और प्लास्टिक मैं देबू। आज देखे के जाल से बगान में एक ठो घर में घटना घटे कर बाद में हमीन खुद भी जाय जाय के दिली, तो हमीन देखी ना, प्लास्टिक 22 जगह टोका रहेला, प्लास्टिक नहीं रहे कोनो कोनो परिवार में। तो एक ठो प्लास्टिक पाई जाता है, वो भी बहुत बड़का सुविधा मगर लेकिन पानी कांजी या कोनो भी चीज में मरखी घर में बहुत बड़का उपहार के। उसके बाद में ये 3000 रुपया आज बगान में जो हम बसोबास करी ना, तो 3000 रुपया से हमीन के लेकिन बहुत बड़का चीज, मतलब बहुत अच्छा उपहार है, बहुत कुछ काम में आवेला वो 3000 रुपया। तो जकर से हमीन मुढ़ी, चाय पत्री, गिलास या खिचड़ी कर माध्यम से जे भी मार मारखी में आवे ना से मन के हमीन उ सब सुविधा तो मरखी घर कर अधिमन वो सुविधा तो देवे सके ना। लेकिन केकरो घर में मरखी होवेला हले वो 2-3 हजार रुपये नहीं रही के बहुत तकलीफ होला, केकरो से 5 रुपये मांगल से 5 रुपये नहीं देवेन। लेकिन आज माननीय अशोक विश्वकर्मा ये 3000 रुपये दे के हर आदमी के दिल दिल में बस जाए। एखन हमें के खबर ले नहीं पड़ेल, एखन अपने जहाँ मरखी होला अपने अशोक विश्वकर्मा कहाँ है कह के पूछे ना, चाहे वो कोई भी दल कर हो। मैं एस टी सरकार, नगरकाटा ब्लॉक का वाइस प्रेसिडेंट सुमित टोप्पो।